देखो तनी भक्त कितना उपस्थित बाने हाय जितना भक्त लोग आइल बा सब माई तोहरे खातिर आइल बा तू ही चाहबू तो सब होई नहीं तो कुछ नहीं के कि बजरा के वाड़िया तनी खोली आइले सेवा का तो आइले सेवा का तो बजरा के वाड़िया तनी खोली बजरा के वाड़िया तनी खोली बस मॉनिटर में हल्का भोकल खोल दे बाकी प्रसाद साउंड के जोड़े बा कि आइले सेवा का तो आइले सेवा का तो हारा अबे दर्शन के आस ले जा दिलवा काहे के देता रुआ हाथ में तनी मनी परेशान हो देवे में ये नु प्यार है मैं कंपाउंडर के फीस ने दे तो हमने के बाबा ने तो डॉक्टर के फीस देवे के पड़ जाई दर्शन के आस लेके खान नर नारिया हो दर्शन के आस लेके खान नर बताई बोल भाई हमें आजकल कलाकार बुखार नोच के नहीं खस देती पैसा दे दे हमरा बहुत बहुत धन्यवाद कि दर्शन के आस लइले अरे कि खान के पूजन के ले के पूजन के धन्यवाद हमार बाबू कहले कि बेटा गांव में छोटो फंक्शन हो के हर कीर्तन हो के तो जाए के चाहिए माई महतिन कला मंच से लइका आइल बा ऐसा ही मैं चाचा लोग वो घरी पैसा देते रहे लोग लेकिन वो घरी देवे के स्टाइल दूसर रहे 200 रुपया दे दो एक बाद चिनिया बादाम दे दो ले बेटा खात रहिए फोर फोर के लागे पचक से जपान भइल धाम हो लोग बनारस जाता केदारनाथ जाता वैष्णो देवी जाता लेकिन वजह से महिमा महान कम हिरोनी के नहीं खे पत्थर से नारी भइली कइले श्री राम चरण छुआई हीरावली में आई हो चरण छुआई हीरावली में आई हो पहिले आई जाऊं धारे पहिले आई जाऊं पहिले आई जाऊं धारे पहिले आई जाऊं धारे कलुआ फ्री में आई बा लेकिन गड़िया फ्री में नहीं खनु आई ओमे तेल लागेला कुर्ता पहले बन नए है
तो सब चाचा लोग दे दिलो मत भूखो। बहुत बहुत धन्यवाद। आशुतोष ओझा जी हमें सिंहपुरा के लेकिन गुवाहाटी रहे देश के जवान हमें बहुत बहुत आशीर्वाद। निकी राज जी बहुत सारा प्यार तू नहीं होते तू तब धन्यवाद। हमरो के दे दे रोवन नहीं हो देबनो घर बनी दे दे डली हमरा ईटा के जरूरत होई तो रोवन रहे। हमरा मनोज बाबा के भैया के तरफ से बहुत सारा प्यार। 22 तारीख के तिलक बाबा के माई असही कृपा बनौले रही हो। तिलक किया होता 26 के अगला 26 दिन के सोहर गावे जाई सन। सुनी हमार मामा जी आइल यहाँ ये हमार सौभाग्य बा कि हमरा से बड़ बड़ लोग चाचा बाबा जी लोग हम सम्मान लायक लोग बुझता हम लायक नहीं। किरण इंटरनेशनल पब्लिक स्कूल हमारा मामा जी के भाई जे बांध को कहाला कि लइका ननियौरा में बिगड़ले सब लेकिन ऐसा मामा हवन के ऐसा भगिना के इंजीनियर और डॉक्टर बना देले मम्मी के देन तो एजा के करना निगाह हो बहुत कम लोग जानत होई लेकिन ये गाना के लाइन से सब लोग जान जाए कि नइखे जानत राउर कीर्ति महान के भैया कि नइखे जानत राउर कीर्ति महान के हट ननियौरा जहाँ वीर हनुमान नाता में हमने के हनुमान जी के भतीजे लगब जा। बहुत बहुत धन्यवाद। इतना प्यार इतना आशीर्वाद ये हनुमान जी की कृपा बा। और बढ़िया नोट देख के लागल है हनुमान जी की कृपा बा कि सब गाँव व्यस्त बा मस्त बा कोनो कष्ट आवेला जब है छेदाई तो बचल बनी तो एक बात का हो सकेला बेकार से बड़का हो सकेला। तो हनुमान जी के हम के परिवार में आवेला देखिए गर्दन हनुमान जी बने और क्यों ना ना रहे ए हट ननियौरा जहाँ वीर हनुमान कि नइखे जानत राउर कीर्ति महान